जोहार संगी बगर, इन्ना नाम उजी पिंजका एरोत, यानी कि सर्वनाम। ईद झारखंड पुलिस नू मेनो, उत्पाद सिपाही नू मेनो, और JPSC CGL नू हूँ मेनो। गिच्चा तो नाम इन्ना ओरे नंदत ना। तो गिच्चा संगी बगर नाम स्टार्ट नंदत इन्ना ता मेन्ता सर्वनाम उजी पिंजका सर्वनाम। एका बक बक मेनू बरऊ आलो गे बरी आ बग्गन। एका बक बक मेनू बरऊ आलो गे बरी आ बक्कन उजी पिंजका बअनर। एका बक बऊ मेनू बरऊ आलो गे बरी आ बक्कन उजी पिंजका बअनर। यानी कि हिंदी मनो कालो, जो शब्द बोलने सुनने जिसके विषय में कहा जाए के लिए आवे उसे सर्वनाम कहते हैं। एकासे का आगे एरदत, ईन, एन, नीन, तान, आस, आद, हुद, हुस। तो इदी ही माने मनो कालो, एन ही मतलब हम, नीन ही मतलब तुम, तान ही मतलब, तान मतलब तुम, आस मतलब वो, आद मतलब वे, हुद मतलब यह, हुस मतलब वह। तो उजी पिंजका गही डाड़ा अख गोटंग मनी। उजी पिंजका गही डाड़ा अख गोटंग मनी। तो अख गोटंग मतलब संगी बगर आठ, आठ प्रकार भी मनी उजी पिंजका। तो इन्ना एरदत गिच्चा एकदा एकदा आठ हूँ रई। सर्वनाम के भेद आठ प्रकार होते हैं। त एन्दरा एन्दरा एरदत। पहला, बऊ उजी पिंजका, यानी कि प्रथम पुरुषवाचक सर्वनाम। मेनू उजी पिंजका, मेनू उजी पिंजका, यानी कि मध्य पुरुषवाचक सर्वनाम। बरऊ उजी पिंजका, यानी कि अन्य पुरुषवाचक सर्वनाम। चौथा, टिम्पल उजी पिंजका, यानी कि निश्चयवाचक सर्वनाम। पाँचवा, जेताम उजी पिंजका, यानी कि अनिश्चयवाचक सर्वनाम। छठा मतलब तंगआ उजी पिंजका, यानी कि इसका निजवाचक सर्वनाम। नता उजी पिंजका, यानी कि संबंध बोधक सर्वनाम। आठवां, मेन्ता उजी पिंजका, यानी कि प्रश्नवाचक सर्वनाम। और आगे पहला एरदत बऊ उजी पिंजका एन्दरा एन्दरा बरई, एन्दरा एन्दरा बरई चा। एका बक बऊ आलर गे या टूड़ू आलर गे बरई तंग्है नामे गही अड्डा नू एकअम उजी पिंजका गही बेहवार ननर अदिन उजी पिंजका बअनर। एकासे का इदी गही हिंदी माने नीम पढ़ के, एन कुँड़ुख़ नू खाली पढ़आ चालदन और कुँड़ुख़ नू समझादन। एकासे का एन, एम, नाम। एन, एम, नाम। इया बऊ उजी पिंजका नू बरओ कालो एन, एम, नाम बरओ। और दूसरा एरदत मेनू उजी पिंजका, यानी कि मध्यम पुरुषवाचक सर्वनाम। नेखय गने कत्था मनी are गे बरई आस गही नामे गही आड़ा या उजी बअनर, नन्नर अदिन मेनू उजी पिंजका बअनर। नेखय गने कत्था मनी are गे बरई आस गही नामे गही आड़ा या उजी मनी। एकासे का नीन, ननीम, नीनिम। और आगे आप तीसरा एरदत, तीसरा बरऊ उजी पिंजका, अन्य पुरुषवाचक सर्वनाम। नेखय पत्त नू कत्था मनी are गे बरई अरा टूड़तारई आस गही नामे गही आड़ा, नामे गही आड़ा, आड़ा नू उजी, आड़ा नू उजी, उजी, उजी। उजी मतलब बदले। बेहवार नन्नर अदिन बरऊ उजी पिंजका बअनर। एकासे का आस, आहद, आहर, हूर, तान, ईर, हूस, इबड़ा, अबड़ा, हुबड़ा। और आगे एरदत चौथा नंबर, टिम्पल उजी पिंजका, निश्चयवाचक सर्वनाम। निश्चयवाचक सर्वनाम एरदत। एका बक ती टिम्पल अख़तारई अदिन टिम्पल उजी पिंजका बअनर। एकासे का ईसिम, हूसिम, आसिम, आदिम, ईदिम, हूदिम। अब और आगे एरदत या पाँचवा नंबर, जेताम उजी पिंजका, निश्चयवाचक सर्वनाम। एका बक ती जेताम अख़तारई जेताम उजी पिंजका बअनर। एकासे का नीकआम, एकआम, एकसआनुम, एन्द्रआम, एन्द्रआइम, एकासे। और छठा एरदत तंगआ उजी पिंजका, यानी निश्चयवाचक सर्वनाम। एका बक ती तंगआन अख़तारई तंगआ उजी पिंजका बअनर। एका बक ती तंगआन अख़तारई। तंगआ उजी पिंजका बअनर। तंगआ उजी पिंजका बअनर। एका बक ती तंगआन अख़तारई, यानी कि तंगआ मतलब अपने आप को, अपने आप को, अपने आप, अपने आप अख़तारई अदिन बअनर तंगआ उजी पिंजका। एकासे का आसिम, आदिम, नीनिम, बरओय, आस, तानिम, बरअस, आसिम। बरओय, नीन, नीनिम, बरओय, आद, तानिम, बरओ, आद, आदिम, बरओ। एकासे आसिम, आदिम, नीनिम, बरओ, आस, तानिम, बरअस, आसिम, बरओस, नीन, नीनिम बरओय, आद तानिम बरओ, आद तानिम बरओ, आद आदिम बरओ। सातवाँ एरदत, नता उजी पिंजका, संबंधवाचक सर्वनाम। एका बक ती नता अख़तारई अदिन नता उजी पिंजका बअनर। एका बक ती नता अख़तारई अदिन नता उजी पिंजका बअनर। एकासे, यानी कि एका बक ती नता अख़तारई मा नता, यानी कि एन्देर कुँड़ुख़ नता अख़तारई मा अपने आप नू अख़तारई जुटरई किने कत्था गुट्ठी बअरई अदिन। ते अदिन बअनर, अदिन बअनर नता उजी पिंजका बअनर। एकासे का ने आस ने आर। ने आस ने आर। मेरा हूँ, एकासे का ने मेहनत ननोर आस खंजपा ख़क्खोस। ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस। दूसरा, ने कुद्दोर आर बेद्दोर। तीसरा, ने थिथगर बचओर आर बिढ़रन कट्टोर। ने थिथगर बचओर आर बिढ़रन कट्टोर। और चौथा, ने ओक्कोर आर ख़क्खोर। पाँचवा, ने मेहनत ननोर आर खंजपा ख़क्खोर। और आठवाँ एरदत, मेन्ता उजी पिंजका, प्रश्नवाचक सर्वनाम। एका बक ती मेन्ता अख़तारई अदिन मेन्ता उजी पिंजका बअनर। एका बक ती मेन्ता अख़तारई अदिन मेन्ता उजी पिंजका बअनर। एकासे का एकसन, नेकन, एन्द्रन, नेखय। एका ओरतस बरचस। एकसन, नेकन, एन्द्रन, नेखय। एका ओरतस बरचस। बरचस। ने बरआ लगी। निंग्है ख़ेक्खा नू एन्द्रा रई। नेकन मेहंदी, हाँ, नेखन मेखदी। नीन नेखय पुथिन ख़द्दकय की रअदी। नीन नेखय पुथिन खिंदकी रअदी। नीन नेखय पुथिन खिंदकी रअदी। नेखय एड़पा कादय। और एरदत कुँड़ुख़ नू बक कमना एरदत, बक एकन एकन बनी। नीन मने आप। नीन कोड़ेम रअदय का मला। आस वह। आस लुड़कुड़िया केरका रअदस। आस, आस पेठे केरका रअदस, यानी कि बाजार केरका रअदस। आस बाजार केरकदस। और एन, यानी कि एन राँची काला लगदन। एन राँची काला लगदन। नीन, नीन दिल्ली ती इकला बरचकय। नीन दिल्ली ती इकला बरचकय। ओन्टा नीन, ओन्टा तुम, और ओन्टा नीन पेठे ती एका बारी बरचकय, यानी कि नीन बाजार ती एका बारी बरचकय। नाम, नाम जतरा बेंजा गे संगेम काला लगदत। नाम जतरा बेचा गे संगेम काला लगदत, काला लगदत। नाम जतरा बेचा गे संगेम काला लगदत। और नीम कि आप लोग, नीम एड़पा ती चाँड़े बरके, नीम एड़पा ती चाँड़े बरके। और नीन, नीन कोड़ेम रअदय, नीन कोड़ेम रअदय, नीन, नीम होरमर, नीम होरमर, कि नीम होरमर एन्देर काला लगदर, नीम होरमर एन्देर काला लगदर। और आगे एरदत कुँड़ुख़ भाषा, और आगे एरदत एन, एन ई नलखन मल नंजका रअदन। एन ई नलखन मल नंजका रअदन। नीम होरमर लग्गो कालो इसन, नीम होरमर एकसन काला लगदर। और तान लग्गो कालो, तान लग्गो कालो, तान मल बरचस, तान मल बरचस। और आद, आद, आद मल केरा, आद मल केरा। हूस, हूस नू लग्गो, हूस एन्दरा काला लगदस। हूस एन्देर काला लगदस। तो संगी बगरो, इन्नता क्लास इसन मुंजदन। वीडियो एकासे लग्गिया दिम कमेंट नना की तेंगके, मल दव लग्गिया अदिन हूँ कमेंट नना की जरूर अपना राय तेंगके। तो इच्छा संगी बगरो, इन्नता क्वेश्चन इसन समाप्त नन्दन, फिर इदी बाद नेला एरोत, नेला एरोत याब। तो धन्यवाद संगी बगरो, वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब ननके चिके। और एरके वीडियो बढ़िया से, और मी इम्पोर्टेंट क्वेश्चन की उजी पिंजका। धइन बखदन।